JK Yadav Films. म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। तू मंगिया जे सजई बिसनुरा धोई दबोगे, तू मंगिया जे सजई बिसनुरा धोई दबोगे, नहीं हमर तू हो भी न केकरो होइल दबोगे। तू मंगिया जे सजई बिसनुरा धोई दबोगे, नहीं हमर तू हो भी न केकरो होइल दबोगे। न होइल दबोगे, न होइल दबोगे, न होइल दबोगे, न होइल दबोगे। तू मंगिया जे सजई बिसनुरा धोई दबोगे, तू मंगिया जे सजई बिसनुरा धोई दबोगे, नहीं हमर तू हो भी न केकरो होइल दबोगे। न होइल दबोगे, न होइल दबोगे, न होइल दबोगे। JK Yadav Films. डीजे कंचन राज, होइल दबोगे, नहीं हमर तू हो, नहीं हमर तू हो। नीम चौक चौसीमा वैशाली। तू सनुरा के, तू सनुरा के, होइल दबोगे, नहीं हमर तू हो भी न केकरो होइल दबोगे। होई तो जब बढ़ा लागे छौरी, हमहु बनबो कसैया गे, हमहु बनबो कसैया गे, हमहु बनबो कसैया। कसम से कहै छियौ मर देबो गोली, बोलतौ जे तोहर भैया गे, बोलतौ जे तोहर भैया गे। चाय वाला कप में जहर घोल दबोगे, बराती के चाय में जहर घोल दबोगे, नहीं हमर तू हो भी न केकरो होइल दबोगे। तू मंगिया जे सजई बिसनुरा धोई दबोगे, तू मंगिया जे सजई बिसनुरा धोई दबोगे, नहीं हमर तू हो भी न केकरो होइल दबोगे। न होइल दबोगे, न होइल दबोगे, अभी आप सुन रहे हैं, न होइल दबोगे। JK Yadav Films. चौधरी को तू मंगिया डीजे कंचन राज, नीम चौक चौसीमा वैशाली।